सुंदर कथा भक्त रो चरित्र नानी बाई रो मायरो। आज आपां चौथा दिवस री कथा सभी भक्त बैठ हुणा। काले री कथा रे मांयने देखो संतां रे मौज है। श्रीरंग रे द्वारे नरसिंह जी री मंडली पहुंची। कितो मान वियो, कितो अपमान वियो, वां नरसिंह जी ने कीं नहीं लेणो देणो। कोई हाल मस्त, कोई चाल मस्त, कोई खाके रोटी दाल मस्त। जैसी रूखी सूखी मिल जावे तो ही ठीक है, पण सत्संग कीर्तन है नु ज्यादा हो जाए, बस आ ई कामना करे नरसिंह, भगवान रो भजन ज्यादा हो। नरसिंह जी रे खिचड़ी पुरसी वा भी ठंडी। वाह वाह रे, वाह वाह रे, वाह वाह रे मौज फकीरां की। कभी एक साल दुसाला ओढ़े, कभी एक साल दुसाला ओढ़े, कभी एक गुदड़ी लीरां दी, वाह वाह रे, वाह वाह रे मौज फकीरां दी। कभी एक हलवो पूड़ी जीमे, कभी एक हलवो पूड़ी जीमे, कभी एक चावल खीरां दी, वाह वाह रे, वाह वाह, वाह वाह रे मौज फकीरां दी। हाँ, हाँ, मौज। बाबा की फौज अन करे मौज। वाह भाई वाह। बाबा की फौज मौज कर रही है। बाबो किरो? आपांरो। और आपां किरा? बाबे रा। बाबो किरो? आपां किरा? बाबे रा। वाह भाई भक्ता। नरसिंह जी ने जेड़ो मिल जावे ठीक है, नहीं मिले तो ठीक, मिले तो ठीक, बस सत्संग ज्यादा ज्यादा। नरसिंह जी भोग लगायो, पण परमात्मा री एड़ी कृपा हुई। थाली रे मांयने लाडू, घेवर, खुरमा, बर्फी, पुड़िया, पेठा, कंद, कली, दही, बड़ा, दाड़मिया, रोटा, फलका, चावली, माय मिरी, सिरा, समूची, खाजा, लपसी और खिचड़ी, पुरस धड़ी, खीर, खांडो, मगद मालपो, ढैया, जलेबी तैयार करी। कई सब्जियां, कई मिठाइयां नरसिंह जी रे थाली में। अब संत बड़े भाव सूं जीमे है। बाद में मांयने भोजन करिया बाद में संत कीर्तन करे। एक श्रीरंग जी रो मंत्री झूठी कान में बात कहवे, अठे कीर्तन करो, अठे करियो कांई होय, जिणने थे याद करो नी, बे डेरे में थारी वाटां जोवे उठे। हाँ। जान नरसिंह जी उठे देखे तो दिखे नहीं नरसिंह जी। वाणी अवरुद्ध हो गई। गद गद वाणी रुदनी कर, नरसी करुणा की। चौंक उठे हरि नींद ते, ओ प्रभु भगतन के आधीन। नरसिंह जी री वाणी गदगद हो, आंख्यां में आंसू पड़े, हे सांवरा, इण वेळिया जे तू नहीं आयो तो मैं थने मुंडो नहीं बताऊंगा। नरसिंह जी री करुण पुकार भगवान रे कानां तक पहुंची। राधा रुक्मण खम्मा खम्मा ही करे, मोतीड़ां रो थाळ भर भर आरती करे। प्रभु कई म्हारी बंदगी में चूक पड़ी, थे काती निंद्रा में सूता होज गया हरी। हे प्रभु, कोई सेवा में मैं कसर कर दी, कई बात है, आपने आवळ जिमाया कोनी, आपरी सेवा आखरी करी कोनी। बात कई है प्रभु, थे काची नींद रे मांयने कीकर जाग्या? भगवान केवे, राधा रुक्मण, सेवा रे मांयने कोई कसर नहीं है। नरसिंह म्हारो निर्वाणी भक्त है और उणरी बालकी रे मायरे ले जाणो। मायरा रो नाम आयो, राधा रुक्मण के, अरे महाराज, थे कणी कटी जाओ, कणी कटी जाओ, आपने मैं कदी नहीं कियो, थोरे हाथे हालां। पण थे भक्तां रे मायरो लेन जाओ नी, जण मैं लारे रेवां, मैं हाथे हालां। हाँ, क्योंकि मायरो लुगाई बिना ओपे, ओपे कोनी भाई। हाँ। अरे से जोड़े बराला थे तो सुणजो रणछोड़। अरे भगतां रे मायरे रो माने घणो कोड। कितो कोड है गांव में, देखो मायरे रो, वाह, वाह भाई। प्रभु, थारे भगतां रे मायरे रो तो माने घणो ही कोड है। भगवान समझावे, थारे तो मन मायरा री जरली नहीं। अरे नेक तो करणो चेवटे ब्याण के ताई। उठे सब नेक चाक करणो पड़ेला। अरे नरसी जी रा सगा है सो आपणा सगा। अरे बूढ़ली ब्याणी जी रे लागजो पगां। नरसी जी रा सगा है, यूं ही हमजणो है कि वे अपणी जी सगा है। और बूढ़ली ब्याण जी रे डोकर रे पगां लागणो पड़ेगा। प्रभु माने मंजूर है। देखो, बींदणी दादी जी रे पगां लागणो करे, कांटा कांटा पग दबावे, जियां जियां आशीर्वाद लांबो, दूधा नावो, पोता फळो, अन धन रा भंडार भरो, भगवान घणी कमाई देवो, मौज करो। घणा थां कने रुपया टका हो, और एक आशीर्वाद वो तो देवे देवे, वाह बेटा, ये थारे पांच सात तो टाबर। जे आजकल वो आशीर्वाद दे दियो नी, तो बींदणी केवे, सासू जी, रिटर्न फॉर thanks, पाछो लो। हाँ, हम दो न हमारे। हाँ। बींदणी पग दाबे, 10 लुगायां आवे, समां रे पगां लागणो करे, नीची बैठे, एक और आवे, फिर पहली लागे, 10 रे पाछो ही पाछी लागे। वो तो दादाजी रे पगां लागणो करे नी, नीचो लुळीजे कोनी, जींस पैंट कड़ी कड़ी पहर ले। हाँ। दादाजी, धोक दियो। दादाजी ने कहता नीचे पटकी तो ही ठाक। रामा सामा चला गया, चला गया, नमस्कार हाथ मिलावे, झटका मारे, thank you बोले बारंबार। सांवरा थारी माया रो पायो कोनी पार, बाप तो उलबाणा फिरता ने बेटा ले ली कार। पहली बूढ़िया ने पूछता ही जाओ सा, कि जागण में जावां, जमा में जावां। आजकल किनी पूछ लो, भाई जी ही जाओ कि प्रोग्राम में जावां। आगे बोली प्रोग्राम तो बोली जूता रे हो, के प्रोग्राम में जावां। देखो, नाम ही बदल, सत्संग में जावां, कथा में जावां, क्यों आज प्रोग्राम है। प्रोग्राम तो जूता रो ही हो सके। तो भाई, थे तो यूं जाणो ला राणी, पति मारो श्याम। अरे नानी बाई री सासू आगे करणो पड़सी काम। थे यूं जाणो ला के मारे जिका घराला है नी, ए राजा है, द्वारिका रा राजा है, द्वारिकाधीश है। उठे काम हालेला कोनी, उठे दौड़ दौड़ काम करणो पड़ेला। प्रभु माने मंजूर है। नानी बाई रे नहीं छे जन्म की माय, उण सूं तो मिलणो पड़सी कंठे लगा। छोरी रे माँ नहीं है, उण सूं कंठ लगा मिलणो पड़ेला। प्रभु, बस माने मंजूर है, आ माने हाथे ले लो जिकी बात करो, लेवो जिकी बात करो। अरे देवराणियां जीठाणियां ने जीकारा दीजो। अरे नानी बाई री नंदुली सूं डरता ही रीजो। देवराणियां जेठाणियां ने हेंगा ने जीकारो देणो पड़ेला। हाँ, और नानी बाई रे एक नणद है, उण सूं तो डरतो ही रहणो। हमें आवे जी टेम हनुमान चालीसा रो पाठ चालू। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। अरे जावो जी गिरधारी ल्यावो माई रो मोला। अरे मैं तो म्हारी बेटी हूँ, माँ तो चोटी ना। प्रभु, थे माई रो मोला लेन आओ जिते मैं तैयार होवां। कठी जाणो है नी, जणे दो-दो चार-चार दिन पहली कहणो पड़े लुगाई। हाँ, जे एन टाइम पर कह दियो नी, तो ट्रेन गाड़ी तो भले ही निकलो। हाँ, एक रात तो नींद ही ले नी, ए लूं, ए लूं, ए ओपी, ए नहीं ओपी, कई बातां करे। पहली बायां नी सासरे जाती जणे एक-एक घंटो तई रोती, गांव रे में कोई एक आधी बस, गाड़ियां कठी नहीं, एक आधी कोई गाड़ी आती। अन बाई सासरे गी जणे रोई गई। धीरे-धीरे सहेलियां पहुंचने वास्ते बस स्टैंड गई हाथे। बाई उठे धीरे-धीरे पहुंची जिते गाड़ी निकल निकल। दो-चार बूढ़िया बैठा वे के बाई ये थारो आज रो रोणो तो एड़ो ही गयो, काले बड़े रोणो पड़ी गयो। काले बड़े रोणो पड़ी। प्रभु, आ माई रो मोला लेन आओ तो मैं तैयार होवां। परिकर सहित पधारवा, त्यार हुया रण छोड़। सोच लई सब सोच के जण कर कर मन में कोड। हाँ। मन में कोड कर कर। भगवान कोड कर कर मायरो खरीदे है नानी बाई रो। अब भगवान देखो द्वारिका री हाट दुकान जावे है और सेठां री बड़ी बड़ी दुकानां खुलावे है। अरे चढ़िया हरजी द्वारापुर री हाट, अरे चढ़िया हरजी द्वारापुर री हाट। बाई ने बात जू मोल। काढ्या तो सेला साबता। ओ रामा, काढ्या तो सेला साबता। अरे दीना प्रभु जी वीण्या हंदावे। अरे दीना हरजी वीण्या हंदावे। बाई ने तो लीनी मही चून रे। ओ रामा, बाई ने तो लीनी मही चून रे। अरे खोल्या प्रभु जी बजर किवाड़। अरे खोल्या हरजी बजर किवाड़। खजाना रतन जुहार रा। ओ रामा, खजाना रतन जुहार रा। दीनी प्रभु जी मोतीड़ा री वो माला। अरे दीनी प्रभु जी मोतीड़ा री माल। अरे गहना तो लीना मूंगा मोल का। ओ रामा, गहना तो लीना मूंगा मोल रा। अरे लीनी प्रभु जी, अरे लीना प्रभु जी सोना हंदा तीर। अरे लीना प्रभु जी सोने हंदा तीर। शीला तो लीनी हरजी सोवरी। ओ रामा, शीला तो लीनी हरजी सोवरी। अरे बांधी बांधी रुपया हंदी पोथ। अरे बांधी हरजी रुपया हंदी पोथ। मायरो तो बांध्यो हरजी मनेसरो। ओ रामा, मायरो तो बांध्यो हरजी मनेसरा। अरे धरिया हरजी माजन हंदा बेस। ओ धरिया हरजी माजन हंदा बेस। सेठाण्यां लीनी छे साथ में। ओ रामा, सेठाण्यां लीनी छे साथ में। अरे बांधी हरजी पचरंगी पाग। अरे बांधी हरजी पचरंगी पाग। जामो तो पेरियो हरजी केसरिया। ओ रामा, जामो तो पेरियो हरजी केसरिया। अरे घुड़ला रे बांधी घूंघर माल। अरे घुड़ला रे बांधी घूंघर माल। पेरिया रे बाजे है टोकरा। ओ रामा, पेरिया रे बाजे छे टोकरा। ओ लीनी लीनी रिद्धि सिद्धि साथ। ओ लीनी रिद्धि सिद्धि साथ। लाला तो लीनी संगे रुकमणी। ओ रामा, राधा तो लीनी संग में रुकमणी। अरे गावो गावो मायरे रा गीत। अरे गावो गावो मायरे रा गीत। हरखे करे छे सबे मिले जरी। ओ रामा, हरख करे सब मिले जरी। ठाकुर जी महाराज की जय। चढ़िया हरजी द्वारापुर री हाट, बाई ने भात ज्यूं मोल। खोलिया हरजी कुबेर भंडार, कुबेर भंडार खोलिया बाद में कोई चीज री कमी? कुबेर जी रे भंडार खोल जाओ जरा पछे कई कमी रे? काढ़िया हरजी जरिया हंदा थाल, किरमची चोखा कापड़ा, वेलवेट रा, नेट रा, डिजिटल, नया नया कई बापरिया। भगवान पूरी दुकानां, बड़ी बड़ी सेठां री दुकानां खुलाई है। नानी बाई रे वास्ते एक मही चुनरी लीवी है, 1.25 लाख जिणरी कीमत है। हीरा पन्ना रेशम री डोरी लगायोड़ी। बाद में भगवान जोहरी मार्केट रे मांयने जावे है, नानी बाई रे वास्ते एक मीठी मुंदड़ी लेवे है, डोकरी रे वास्ते दो होने री हिलाणियां, दो सोने रा तीर, जिका द्वारपाल है, वांरे वास्ते लेवे है। मोरां री भगवान एक पोट बांधे है। बांधी बांधी रुपया घंदी पोट, रुपया री एक मोटी पोट बांधे है। दरिया हरजी माजन हंदा वेस, सेठाणियां लीनी है साथ। भगवान बगलबंदी पहरी है, साफो पहरियो है, कलमा कान में टांगी है, बही हाथ में लीनी है और मायरे रो मोड़ बांधियो है। एन सावल सा सेठ, सेठ भया है। गुड़ला रे घूघर माल, बेलिया रे टोकरा, लीनी लीनी रिद्धि सिद्धि सात, राधा तो लीनी संग रुक्मणी। गावो गावो मायरे रा गीत, हरख करे सब मिल जणी। रथ रे मायने राधा रुक्मण, रिद्धि सिद्धि और भंडारी कुबेर सब विराजमान होया है। और गाड़ियां रे मायने खूब मायरो भरियो है, खूब सजायो है, कीं तो मायने ने कीं बारे और लटकायो। कई सोने रा महाराज रेशम री किनार लगायोड़ी चुंदड़ियां और महाराज कपड़े रा थान थान भगवान कीं बारे और सजाया है। और मार्ग कियो लियो भगवान? जूनागढ़ रो। जाणो तो वाने अंजार रो, पण जूनागढ़ पहली क्यों आवे कि नरसी जी रे भाई बंधा ने ई बात रो ठा तो पड़े कि नरसी एकलो, एकलो नहीं है। मत कोई अचरज मानजो संतां रा मिसाल, सुख सारण कर बंदगी अब ही प्रगटे आय। कोई अचंभो मत करजो कोई भक्त के भगवान कई हकीकत में मायरो लेन गया के। अरे महाराज, एड़ा भक्तां रा एक काम कोनी, एड़ा भगवान भक्तां रा हजारों काम है। आज भी अगर कोई बंदगी करे, भगवान सूं नातो जोड़े, प्रीत जोड़े, तो आज भी भगवान आ सके है। जूनागढ़ रे मारगा, अरे चाल्या जी रणछोड़, खड़े उतावळा बेलिया, अने मायरे रो कोड। मायरे रो कोड तो किने नहीं रेवे। अबे रथ रे मायने बैठी बैठी राधा रुक्मण मायरे रा गीत गावे है। ओ सैया, आज सूरज भले ऊगियो, अरे मैं तो मिलस्यां नरसी जी सूं जाई, सुरंगो लागे माही, सुरंगो लागे मायरो। हरि बोल। लागे मायरो, लागे मायरो, प्यारो लागे मायरो। बोलो ठाकुर जी महाराज की। सुरंगो लागे नानी बाई रो मायरो। ए तो धन धन राधा रुक्मणी, धन धन रिद्धि सिद्धि नार, धन धन पुरी द्वारिका, धन है बुचावास गांव, सुरंगो लागे माय। हरि जूनागढ़ पूजियो, सूरज ऊगे सेर, जाय चौवटे पूजियो, नरसी जी रो बेर। लारे जितना भी भक्त बैठा है, उनसे म्हारी हाथ जोड़ प्रार्थना है कि वो आगे पधारे। हाँ, पीछे जाने का रास्ता है। जो भी पीछे बैठे हैं, उनसे मेरा निवेदन है कि वो आगे पधारे। हाथ जोड़ निवेदन है। हाँ, माता बहनों से भी निवेदन है कि आप भी थोड़ा थोड़ा आगे आने के लिए, जाने के लिए रास्ता भी होना चाहिए। और भी माता बहनाएं और भी आ रही है, उनको भी बिठाए। हाँ, आगे, आगे, हाँ, बहुत बहुत धन्यवाद। देखो भाई, भूमि दान देनी चाहिए। हाँ, क्या बात, भूमि का दान बहुत बड़ा दान है। जय हो। भगवान जूनागढ़ रे मायने आया और एक पाणी री पणियारी है, उणने पूछे, भाई, नरसी जी रो घर कियो है? बा के महाराज, थारे नरसी जी कांई लागे हो? ए, नी तो थे माल लेन आया, ओ माल थाने कोई मुफ्त में तो नहीं मिल गयो? बा के महाराज, नरसी जी रे मैं मामा री बेटी जी बहन, मने कह्यो के जिण टेम लारे मायरो आवे नी, रथ घोड़ा, तो थूं ई मायरे रे हाथे आई परी। भगवान के भाई, पहली नरसी जी कह्यो जणे तो थे कोई हाथे गया नहीं, घर घरां आंधिया भेज दिया। एन हमें इतो माल देखियो, एन गाड़ी घोड़ा देखिया जणे के हूँ हालूं। जा भाई, थारे घरे सासू तीरा मरे, उणने पाणी पा जा। आंगणो बुहार ने हेठी बैठ जा। देखो भाई, आराम से, जिसको जो बांटना है वो आराम से बांट दो। हाँ, बातें नहीं करेंगे कोई भी। हाँ, शांत वातावरण है, एकदम शांत। बोले ठाकुर जी महाराज की। भगवान पूछे, भाई, नरसी जी रो घर कियो है? तो वा बतावे महाराज की हामली पोळ है, आ ईज नरसी जी री है। भगवान उठे जान पूछे कि मेहतो कठे है? नरसी जी रे घराली उठे खड़ी, उणने पूछे, बाई, मेहतो कठे, नरसी जी कठे है? जणे वा केवण लागी, मेहतो गयो बाजार, तो नानी बाई रे माय, बेस नगद सिर पाव, किताक नरसी ले गयो। कीधी एक पोण पिलोण तो किताक भाई संग में गया। अरे ले गयो राम जी रो नाम, 16 सूरिया संगी गया। मैं तो गयो अंजार नानी बाई रे माय रे, बेस नगद सिर पाव, किताक नरसी ले गयो, किताक नरसी जी बेस लेन गया, किताक नरसी जी सिरोपाव लेन गया। सिरोपाव किने बोले? सिरोपाव किने बोले? हैं? सिरोपाव केवे जिका पुरुषां रे कपड़ा वे नी, मिनखां री जिकी पोशाक वे, बाने सिरोपाव बोले। हाँ। किताक नरसी जी सिरोपाव लेन गया, किताक नरसी जी रथ लेन गया, किताक नरसी जी माल लेन गया। कीधी एक पोण, पोण केवे घोड़ा ने, पिलाण केवे ऊंट ने। किताक नरसी जी घोड़ा लेन गया, किताक नरसी जी ऊंट लेन गया। एक भाई जी रे कई जिंदगी रे मांयने कदी ऊंट देख्योड़ो नहीं, देख्योड़ो वजन कोड तो करे। सेठां रे नौकरी करी, सेठ वाने ऊंट री सेवा ही भोळा आदमी। सेठ वाने ऊंट री सेवा ही भोळा आदमी। पण भाई जी री जिंदगी में कदी देख्योड़ो ठा नहीं, वो कई जानवर है, हेठां रो नाम पूछ्यो कोनी। वाह, ठीक है, वाह, ठीक है। वाह, ठीक है। सेठां रो नाम पूछ्यो कोनी, ठा नहीं वो जानवर कई है। विचार करियो रे, नौकरी मिले बाद में पूछ ले। अबे टोडा रो और मोडा रो कोई भरोसो नहीं, मुंडो वे जण नहीं जाता। ऊंट बैठो वे और रस्तो पकड़ियो, चालता चालता आगे गांव आयो कोईणो। क्यों आयो? तो वो पहली और आवे। हाँ, जो भी। कोईणो गांव आयो, रस्ता में कोई भाई जी मिलिया, तो वाने पूछे, बो घूमगो तो ऊंट रो नाम जाणे कोनी, बारो घूमगो तो मारो ही नाम जाणे कोनी। दे दिया पाछा। आपरे चोळा री चाळ रे मांयने ऊंट रा बींगड़ा घालिया। हमें भाई जी मिलिया, वाने कहे, हुणो भाई जी, बाणे रेवां म्हे, बाणे की रे नाम जाणे कोनी। बाणे रेवां म्हे और बाणा घूमगा बे। ऊंट रो ही नाम जाणे। बाणे रेवां म्हे, बाणा घूमगा बे और लारे छोड़गा ए। मींगणा देख ने कियो रे भाई जी रो तो ऊंट घूमियो है। तो कोई रे नहीं देख्योड़ो वे जण महाराज कोड तो करे। सांभळ कियो विलाप तो हूता तो मिलता सही, जे दर्शन री ख्यात तो थे लारे क्यों रया। जे थाने दर्शन करणा वे, नरसिंह जी रे घराली केवे, तो महाराज मुझे थे लारे क्यों रया? हाँ, रस्तो पड़ियो थे ही जाता रहता। मार्ग लियो अंजार को, श्रीपति रथ ललकार, ठीक दुपहरी मायरो मन भरणो आज अंजार। अबे भगवान अंजार रो मार्ग लियो है, रथ ने तेज चलायो तो राधा रुक्मण के प्रभु थोड़ा होळे होळे हालो। म्हे लुगायां गीत गावां, तो म्हारा कंठ घणा धूजे, गळा रे मांयने हारियो पेरियोड़ो नीचो पड़ जावे टूट, थोड़ा होळे होळे हालो। भगवान केवे राधा रुक्मण जे होळे हांकाला तो आपां लेट हो जावेला, अंवार हो जावेला। जिण टेम रो बहुत सुंदर पद है। अरे रथड़ा थोड़ा धीमा हांको नंदी कुमार, अरे रथड़ा थोड़ा धीमा हांको नंदी कुमार। झट थारो खड़के, हियो मारो धड़के, टूटे मारे हिवड़े रो हार। अरे रथड़ा थोड़ा धीमा हाँको नंदी कुमार। अरे रथड़ा थोड़ा धीमा हाँको नंदी कुमार। गावतड़िया रा कंठ जी धूजे, गावतड़िया रा कंठ जी धूजे। अरे हचकाटो लागे रे अपार, अरे रथड़ा थोड़ा धीमा हाँको नंदी कुमार। अरे रथड़ा थोड़ा धीमा हाँको नंदी कुमार। पाली पाली जास्यां मंगल गास्यां। पाली पाली जास्यां मंगल गास्यां। पूछां म्हे तो तुरंत ही 1000 रामा, पूछां म्हे तो तुरंत 1000। अरे रथड़ा थोड़ा धीमा हाँको नंदी कुमार। अरे रथड़ा थोड़ा धीमा हाँको नंदी कुमार। हाँको नंदी कुमार, हाँको नंदी कुमार। ठाकुर जी महाराज की। हे प्रभु, थोड़ा धीमे धीमे हाँको तो थारे कोई दाम थोड़ी थोड़ी लागे। भगवान हमजावे राधा रुक्मण, धीमे हाकाला तो उठे पहुंचाला कोनी। धीमे हाकाला तो उठे नहीं पहुंचाला। तो महाराज इतना तेज चलाया कि छिन में ही नगर अंजार आ गयो। भगवान राधा रुक्मण के, महाराज ओ नगर क्यों आयो है? तो भगवान केवे, राधा रुक्मण, ओ नगर अंजार अंजार आ गयो है। इतना तेज चलाया कि ठा ई नहीं पड़ियो, पल में ही अंजार। नगर अंजार के घोर वे तो हरि लीनो रथ ठाम। पणिहारियां ने पूछियो जण किस्यो नगर कई नाम। अंजारे मांयने भगवान उठे रथ ने खड़ो कर और उठे पूछे है कि भाई वो किसो नगर है? कियो महाराज, वो तो नगर अंजार है। तो भगवान उठे पूछे, महाराज, अठे नरसी जी आया नी, नरसी जी रो डेरो कठे है? तो उठे वा पाणी री पणियार नरसी जी रो डेरो बतावे, वो कई केवे देखो। टूटी टपड़ी सामली, अरे नरसी जी रो ठाम। मंडप ऊभे चौवटे जण श्री रंग जी रो धाम। आ हामी टूटोड़ी टपड़ी है नी महाराज, आ हामी दिखे। ओई ज नरसी जी रो डेरो राख्यो है। और मोटी हवेली डबल मंजिल बणियोड़ी आ श्री रंग जी री है। टूटी टपड़ी रो नाम लियो ने नरसी जी रे, भगवान रे आंख्यां में आंसू आया। अरे मारा भक्त बहुत दुखी। अरे नरसी जी रे मांयने फोड़ो पड़ियो है, नरसी जी में फोड़ो पड़ियो। अठीने कई होयो। श्रीरंगी रे घरे मांयने एड़ी राड़ पड़ी, एड़ी राड़ पड़ी, हेंग जणा नानी मांयने ओळबा देवे, तानो मारे, कोई कीं केवे, देवर जी कीं केवे, जेठ जी कीं केवे, सासू जी कीं केवे, तानो मारे। अरे श्री रंग जी रे घर रे मांयने राड़ भई, राम जी श्री रंग जी रे घर रे मांयने राड़ भई। अरे नराणू तो नानी बाई रे ओजड़ गई, राम जी नराणू तो नानी बाई रे ओजड़ गई। अरे थारे तो बाप रे भाभी मायरो कटे। राम जी थारे तो बाप रे मायरो कटे। अरे तुम्बा भर भर लावे मोट्यार जूनागढ़ पटे। राम जी तुम्बा भर भर लावे मोट्यार जूनागढ़ पटे। अरे तालियां बजावे मोट्यार पेटी भरे। राम जी तालियां बजावे मोट्यार पेट तो भरे। स्वामीड़ा मायरो भाभी कैयां सूं भरे। राम जी स्वामीड़ा मायरो भाभी कैयां सूं भरे। अरे मायरो भरतां ने वारे लागो घणो भार। राम जी मायरो भरतां ने वारे लागे घणो भार। न्योतो तो देवे रे मोट्यार जीमण ने तैयार। राम जी न्योतो तो देवे तो मोट्यार जीमण ने तैयार। हरे। एक ने बुलावता लारे 20 आवे। राम जी एक ने बुलावे मोट्यार लारे 20 आवे। पांच पांच सेर पक्को सूर्या स्वामी खावे। राम जी पांच पांच सेर पक्को सूर्या स्वामी खावे। कुटुंब कबीलो लड़बा लाग्यो, लाग्यो पल्ला झाड़। राम जी कुटुंब कबीलो लड़बा लाग्यो, लाग्यो पल्ला झाड़। अरे नानी बाई करे दीनी राड़ आडी पार। राम जी नानी बाई करे दीनी राड़ आडी पार। अरे भगत वत्सल प्रभु सार सब काज। राम जी भगत वत्सल प्रभु सार सब काज। नानी बाई रे मायरे री ठाकुर जी ने लाज, सीता राम जी ने लाज, श्याम जी ने लाज, खाटू श्याम जी ने लाज, जय जय नारायण हरि। ठाकुर जी महाराज की जय हो। श्रीरंगी रे घरे मांयने राड़ भई और नराणो तो नानी बाई ने ओझड़, मारवाड़ी में केवे ओझाड़ दी। हाँ, ओझाड़ दी। नानी बाई ने ओझाड़ दी, कांई कह्यो, थारे बाप रे भाभी मायरो कटे ने तुम्बा भर भर लावे मारे जूनागढ़े पटे, मारे वो पटे करेड़ो है जूनागढ़। ताळियां बजावे, मोटियां पेट भरे, स्वामीड़ा मायरो भाभी कैयां सूं भरे? वारे कने कटे मायरो पड़ियो, वारे तो खुदरो ही पेट को भरी जाए। मायरो भरता ने लागे घणो भार, और न्योतो देवे जणे मोटियां जीम ने। हाँ, मायरो भरे जणे जोर आवे, भार लागे, और न्योतो देवे जणे जीमणे वास्ते तो घणो ही तैयार हो जाए। एक ने बुलावता लारे 20 आवे, पांच पांच सेर पक्को सूर्या स्वामी, और पण 80 हेर वेजण वारे एक टेम रो कलेवो होवे। कुटुंब कबीलो लड़बा लाग्यो, लाग्यो पल्ला झाड़, और नानी बाई तो कर दीनी राड़ आडी, राड़ आडी पाड़। अबे इण घर में नहीं रहूंला, मैं जाऊंला पाणी लेवणे वास्ते और सरवर में डूब न मर जाऊंला। राड़ आडी गाड़ चोखी भाई। नानी बाई चुकलियो ने, चुकलियो ने हमजो नी? हाँ, छोटो मोटो वे, कोई मुगतियो केवे, कोई चुकलियो केवे। चुकलियो लियो है, ले चुकलियो सरवर गही, अरे बिलखत राजकुमार, राड़ मिटावण कारणे हरि सूं करी पुकार। हरि सूं पुकार करी नानी बाई, हे सांवरा, हे मारा वीरा, हे सांवरा सा। तू नहीं मिलियो, तू नहीं आयो, तो मैं पाछी घरे नहीं जाऊंला। हो मैं तो सरवर पाणी डाले चालिए माँ, हो मैं तो सरवर पाणी डाले चाली मारी माँ, नरसी भगत री गाड़ दी, ओ रामा, कोड़िया भगत री बाळ के। हरि बोल। हरि मारा ससुरा जी घणा बखतावर है। मारा ससुरो जी घणा बखतावर रे। मैं तो बाबुल री धन पायो हेलो, ओ मैं तो बाबुल धन पायो मारी माँ। नरसी भगत री पालकी, ओ रामा, कोड़िया भगत री पालकी। मारे नहीं है जामण जायो बीरो रे। ओ मारे नहीं है जामण जायो बीरो रे। ओ माने कुण तो चूनड़ी ओढ़ावे माँ। ओ माने कुण तो चूनड़ी ओढ़ावे मारी माँ। नरसी भगत री पालकी। कोड़िया भगत री। मारे नहीं है जन्म की मायर हो, मारे नहीं है जन्म की मायर हो, ओ माने कुण तो हिवड़े लगावे हेलो, ओ माने कुण तो हिवड़े लगावे हेलो। नरसी भगत री पालकी। ओ रामा, नरसी भगत री पालकी। भगत री बात की। ओ रामा, भोळिया भगत री बात की। ओ मैं तो शनिवार पांडा में चालिए लो। ओ मैं तो शनिवार पाणी रे में चालिए लो। नरसी भगत री बात की। ओ रामा, भोळिया भगत री बात की। ओ रामा, नरसी भगत री बात की। ओ रामा, भोळिया भगत री बात की। बोलिए ठाकुर जी महाराज की, स्वाम सरकार की। जल भरूं या डूब न मर जाऊं। मारा सुसरा जी घणा बख्तावर, मैं बाबुल निर्धन पायो है। मारे सुसरा जी रे घरे कोई चीज री कमी नहीं है, पण आज मारा पिताजी गरीब है। मारे पिताजी कने कीं देवणे लेवणे वास्ते कीं नहीं है। जणा देखो आज मारी कई दशा है, आज मारी कई दशा है। मारा सुसरा जी घणा बख्तावर, मैं बाबुल निर्धन पायो है। देवरियो दूतो फिरे निपूतो, वो सुसरा जी ने जाय सिखावे है। लो, देवर जी रे कोई पूत भी नहीं है, निपूतो फिरे, फिर भी जा जा आछी भूंडी बातां बिड़ा बिड़ा। केवे है, मारे नहीं है जन्म की मायड़, कुण मने हिवड़े से लगावे। मारे नहीं है जामण जायो बीरो, कुण मने चूंदड़ी ओढ़ावे। भाई वे तो भाई ने कहूं, माँ वे तो माँ ने कहूं। वही समय हो जिण टेम मारो ब्याह करियो। बेटा वो आगे आड़े बैठे मारे, जिधर आप भाई चार है। अच्छा, अच्छा। वही समय हो जिण टेम मारो ब्याह करियो, जिण टेम 4 लाख रुपया रोकड़ लागा। पण आज मारा भाग है, समय समय की बात है। समय फूले वनराय, समय सजन घर आवे। समय भोम छूट जाय, समय नर फेर बसावे। समय बुलावे नर को, समय राग मस्तक धरे। बेताल कहे सुनो विक्रमा, नर नहीं करे वो समय करे। समय से बरसे मेह, अरे समय से सायर सूखे, समय से मूर्ख में बुद्धि होय, समय से पंडित रुके। समय बुलावे नर को, समय राग मस्तक धरे। बेताल कहे सुनो विक्रमा, अरे नर नहीं करे वो समय करे। समय समय पर होता है और समय समय की बात। एक ही समय का दिन बड़ा जण एक समय की रात। समय समय पर होता है, अरे समय समय पर ठीक। समय बढ़ावे बादशाह और समय मंगावे भीख। तुलसी इन संसार में और समय बड़ी बलवान, भीला लूटी गोपिका तो भी अर्जुन बेईमान। प्रेमी सज्जनों, समय रे आगे किणी बस नी चाले। कणी समय केड़ो आवे, कणी केड़ो आवे, किणी ठा नहीं पड़िया करे। कभी कभी गादड़ा सूं, कभी कभी गादड़ा सूं सिंह हार जावे, समय को भरोसो कोनी, वो कद पलटी मार जावे, समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। कद कदी गादड़ा सूं, कदी कदी गादड़ा दोषूं कोनी। कद पलटी मार जावे, समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। गुरु वशिष्ठ महामुनि ज्ञानी लिख लिख बात बतावे। गुरु वशिष्ठ महामुनि ज्ञानी लिख लिख बात बतावे। श्री राम जंगल में जावे किस्मत पलटी खावे। श्री राम जंगल में जावे किस्मत पलटी खावे। राजा दशरथ प्राण त्याग दे। राजा दशरथ प्राण त्याग दे, हाथ लगा ना पावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। ओ कभी कभी गादड़ा सूं, कभी कभी गादड़ा सूं सिंह हार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। राजा हरिश्चंद्र रानी तारामती रोहिदास अमर कहावे। राजा हरिश्चंद्र रानी तारामती रोहिदास अमर कहावे। ऐसो खेल रच्यो रे मेरे दाता तीनों ही बींख बजावे। ऐसो खेल रच्यो मेरे दाता तीनों बींख बजावे। एक ब्राह्मण और एक हरिजन। एक ब्राह्मण और एक हरिजन, एक वेश्या घर जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। राजा की बेटी पद्मा गई है मोर लार परणावे। राजा की बेटी पद्मा गई है मोर लार परणावे। मोर जाय जंगल में मर गयो, किस्मत पलटी खावे। मोर जाय जंगल में मर गयो, किस्मत पलटी खावे। मेहर भई शिव जी की ऐसी। मेहर भई शिव जी की ऐसी, मोर ने मर्द बनायो। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। ओ कद पलटी मार जावे। ओ कद पलटी मार जावे। ठाकुर जी महाराज की। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार। ध्यान दिया करे। कोई समय हो जिण टेम नानी बाई के म्हारो ब्याह करियो, 4 लाख रुपया रोकड़ लगाया म्हारे बापूजी, कई दिन तक बरात रुकी है, पण आज म्हारा भाग है। खाली चुकलियो हाथ में तो ऊभी सरवर पार, भर चुकलियो जद जावसूं जद आसी गोपाल। म्हारे गोपाल बीरो आवेला जद मैं घर जाऊंला, नहीं जणे डूब न मर जाऊंला। हे बीरा, हे सांवळ सा, अजामील गज गीध के आयो बंदी पैज, माय बिहूणी कारणे तू कठे लगाई। वो अजामिल कितो दुष्ट हो, कितो पापी हो, कितो अत्याचार करतो, पण उणरे तू आयो, वो गज, वो हाथी कोई पढ़ियो लिखियो भी नहीं हो, उणरी रक्षा करी, ग्रास सूं उणने बचायो। अरे वो गीध मिट्टी रो भक्षण करने वालो, उणने आपरे गले सूं लगायो। म्हारी भेड़िया हे बीरा, इतनी जेज तू कठे लगाई है? हे माँ, मैं छोटी ही जिण टेम तू मने मार देती तो ये दुख रा दिन देखणे रा क्यों मिलता? किने कहूं कौन सुणे, अरे दिल अपने री बात, गूंगे मन सपनो भयो, समझ समझ मुस्कात। गूंगे आदमी ने सपनो आ जा जणे वो किने कह को सके। हाँ, मन ही मन घांटी हलाओ बोले। इण जगह कोई सुणने वालो नहीं है। नानी बाई रोती रोती केवणे लागी, कोनी सुणे म्हारी किणने सुणा, मनड़े री बातां मैं तो, हो मनड़े री बातां मैं तो किणने बताऊं, कोनी सुणे म्हारी किणने सुणा, कोनी सुणे म्हारी किणने सुणा। मनड़े री बातां मैं तो, ओ मनड़े री बातां मैं तो किणने बताऊं, कोनी सुणे किणने सुणा, कोनी सुणे किणने सुणा। अरे जलमी जदे माता मार दी, जलमी जदे माता मार दी हो। ए माँ, जिण टेम म्हारो जन्म होयो, तू मने मार दी तो दुख रा दिन देख। अरे आज मायड़ नहीं पछताती, आज मायड़ नहीं पछताती। कइयां म्हारे मनड़ा ने, कइयां म्हारे मनड़ा ने धीरज बंधाऊं, कोनी सुणे म्हारी किणने सुणा, कोनी सुणे म्हारी किणने सुणा। वे ले नहीं जावे, जेड़ो देवां वेड़ो घर सूं ले जावे। हे माँ, अरे गावे गली रा म्हारी हंसी उड़ावे, गावे गली रा म्हारी हंसी उड़ावे। एक बेटी रे पिता गरीब हुवे और एक रे पैसा। दो बींदणी घरे आवे, एक रे पिताजी गरीब हुवे, एक रे कने पैसा। पैसा वाला आवे जणे तो और तेरी वाली महिमा है। और गरीब पिताजी रे कने की नहीं है। वो हाथ पैर आपरी बेटी ने विनती करी है। और बठे उणरे साथे अगर अत्याचार है तो वो देखने को थोड़ी मिले भाई। गरीब आवे पिताजी जणे आगला सगा जी उणरे कने बैठणो भी वाने चोखो नहीं लागे। कोई बात मन री बात वांसूं नहीं करे। कई दियो है थारो बाप, कई दियो है थारो बाप। नहीं भाई, समय बड़ो बलवान है। आज आपां बेटियां ने दुख दियो, हमारी भी बेटी दूजा घरे जावे, हमारी बेटी ने अगर दुख देवे ने आपां ने कड़क लागे। अरे मायड़े बिना कुण हिवड़े लगा, मायड़े बिना कुण हिवड़े लगा। परिवार में माँ नहीं वे, वा बेटी विदा वे। फूट फूट रोवे, आज म्हारे माँ होती तो मने दुख रा दिन देखणे रा नहीं देता। मायड़े बिना कुण हिवड़े लगावे, मायड़े बिना कुण हिवड़े लगावे। अरे भाई रे बिना कुण चुनड़ी ओढ़ावे, भाई रे बिना कुण चुनड़ी ओढ़ावे। अरे धरती फाटी जावे, धरती फाटी जावे, इणने समान। कुण सुणे म्हारी इणने सुणाऊं, कुण सुणे म्हारी इणने सुणाऊं। सरवरी तीर खड़ी खड़ी नानी बाई रोवे है। अरे सरवरिया री तीर खड़िया नानी नीर बहावे। हाँ, सरवरिया रे तीर खड़िया नानी नीर बहावे। माँ का जाया वीर बिना कुण, माँ के जाया वीर बिना कुण भात भरण ने आवे। सरवरिया री तीर खड़िया नानी नीर बहावे। सरवरिया रे तीर खड़िया नानी नीर बहावे। एक दिन म्हारो भोलो बाबुल अरबपति कहलायो। एक दिन म्हारो भोलो बाबुल अरबपति कहलायो। अन धन रा भंडार घणेरा और छोड़ नहीं आयो तो। धन रा भंडार घणेरा और छोड़ नहीं आयो। अरे ऊंचा ऊंचा महल मारिया नगर सेठ कहलायो। ऊंचा ऊंचा महल मारिया नगर सेठ कहलायो। अरे बीती बातां जद याद करूं मैं, बीती बातां याद करूं मैं, म्हारो हिवड़ो भर भर आवे। री पीरतड़िया। नानी नीर बहावे हो, सरवरिया री पीरतड़िया। नानी नीर बहावे। बेटी बालपण की बातां सब याद करे है। जिण टेम मैं म्हारे पिताजी रे घरे ही, कितो म्हारो लाड राखता। आपरे मुंडा मूं कवो काढ म्हारे पिता मने देता। जिण टेम पुत्री विदा वे, वो पिता फूट फूट रोवे। अरे लाड प्यार में पली लाडली, बड़ा घरां में ब्याई। प्यार में पली लाडली, बड़ा घरां में ब्याई। सोना चांदी हीरा पन्ना, गाडा भर भर ल्याई। ओ सोना चांदी हीरा पन्ना, गाडा भर भर ल्याई। अरे देवरियो मने ताना मारे, देवरियो मने ताना मारे, नणद जीभ चलावे। सरवरिया री पीरतड़िया, नानी नीर बहावे। सरवरिया री पीरतड़िया, नानी नीर बहावे। अरे नानी नीर बहावे। बोलो ठाकुर जी महाराज की जय। सरवरिया री तीरथड़िया, नानी नीर बहावे। लाड प्यार में पली लाडली, बड़ा घरां में ब्याई, सोना चांदी हीरा पन्ना, गाडा भर भर लाई। कोई चीज री कमी नहीं, पण आज म्हारा भाग है। नानी बाई मन में विचार करियो, ईं सरवर में डूब न मर जा। तो एक सूंटो उड़ और दूजा आंबा री डाली माथे बैठो, मानो नानी बाई ने इशारो करे, बेन, मर मत, जिण बीरा ने तू याद करे, वो बीरो आयो है। आहा। अरे ऊभी बाई सरवरिया री पार, नीची चढ़े ने ऊंची चढ़े ने नीची उतरे। अरे आंबड़ले री गेरी गेरी छाव, जिण ऊपर बैठो सुवटो, सुवटिया रे तू धर्म रो बीर, देखे झूलरिया ने आवतो। सूंटो उड़े और दूजा आंबा री डाली माथे बैठो, मानो इशारो करे, बेन, तू मर मत, जिण बीरा ने याद करे वो बीरो आवे है। झीणी झीणी गुलाल उड़ रही है, रथ रे टापुआं री आवाज। हाँ। अगर बेन ने कह दे, बेन थारो भाई आयो है, भाई आयो है, तो बेन दौड़ थामी जावे है। अरे, म्हारो भाई आयो है, म्हारो भाई आयो है। रथड़े में बैठा श्री गोपाल, रूप निहार्यो रण छोड़ रो। उतरी बाई सरवरिया री पाल, आडी फिरे ने बाई पूछियो। नानी बाई आडी फिर और पूछने लागी, ए बीरा, थे किणने जाओ, थे किणरे पावणा आया हो? और लारे गीत गावे, ए थारे काई लागे है? थे जो बीरा कठे रा सिरदार, किणरे आया पावणा, के दो ए बाबज मनड़े री बात, थारा तो गीत सुहावणा। थारा गीत बहुत सुहावणा लागे। थे थारे मन री बात बता दो कि थे गीत किने गाओ, थे किने जाओ हो, वो मायरो माल किने ले जाओ है। तो राधा रुक्मण केवने लागी, अरे स्वामी म्हारे मथुरा रा सिरदार, द्वारकापुरी रा राजवी, वसुदेव जी रा समरथ पूत, माता देवकी रा डीकरा, श्री रंग जी रा म्हे हां मिजमान, नरसी मेहता रे आया पावणा। म्हे श्री रंग जी रा मेहमान हां और म्हे नरसी जी रे पावणा आया। नरसिंह जी रो नाम आयो तो नानी बाई के हो न हो, म्हारे पिताजी कह्यो कि थारे बीरो जरूर आवेला, आज म्हारे भाई आयो है, म्हारे भाई आयो। हाँ। अरे भरणो माने माई रो अंजार, जिणरा विधि बधावणा, नानी बाई करसी म्हारो चाव, इण विध गीत सुहावणा। नानी बाई म्हारो चाव करेला, इण वास्ते म्हे गीत गावां। तो नानी बाई के, हे बीरा, म्हे थाने घणा ही बेगा बुलाया, इता मोड़ा क्यों आया? अरे बीरा थाने बेगे रा बुलाया, थे तो मोड़ा किण विध आया। अरे बेगे रा बुलाया, थे मोड़ा किण विध आया। अरे बीरा मैं तो रो रो कर ने थाकी, नहीं आता तो रे मर जा। बीरा मैं तो रो रो के ने थाकी, आता तो मर जाती। अरे बीरो बाई ने समझावे, नैणां सूं रे नीर बहावे। बीरो बाई ने समझावे, नैणां सूं नीर बहावे। अरे भाई थारे माई यूं मिल आया है, जोड़ा सूं रे साथे आया। भाई थारे माई यूं मिल आया, जोड़ा सूं साथे आया। भाई थारे मायरो नरसी बरसी, सकला रे कारज सरसी। ओ भाई थारे मायरो नरसी बरसी, सगळां रो कारज सरसी। अरे म्हारो सगळां में मान बधावेलो, बीरो बात भरण ने आवेलो। ओ म्हारो सगळां में मान बधावेलो, बीरो बात भरण ने आवेलो। ओ म्हारो सगळां में मान बढ़ावे, बात भरण ने आवे। ओ म्हारो सगळां में मान बढ़ावे, बात भरण ने आवे। हमारे माता बहना भाई बंधु तो पुष्पों की वर्षा करी है, पुष्प बरसा रही है। भगवान आ गए ना, इसलिए। जय हो। बहुत बहुत धन्यवाद। एक, दो, तीन। म्हारी सांवल सा बीरो आयो, ओ म्हारो सांवल सा बीरो आयो, म्हारो सांवल सा बीरो आयो, ओ म्हारो सांवल सा बीरो आयो, ओ म्हारे माल घणेरो लायो, ओ म्हारे माल घणेरो लायो, ओ म्हारो सगळां में मान बढ़ावेलो बीरो बात भरण ने आवे। ओ म्हारो सगळां में मान बढ़ावेलो बीरो बात भरण ने आवे। जय हो। बोलो ठाकुर जी महाराज की। बोलो ठाकुर जी महाराज की। अबे भगवान आया है तो महाराज नरसी जी रो खूब है। देखो मान बढ़िया है और नारी बाई घरे जावे, पाणी छाण भरणो, आनी छाणी पाणी लेन जावे। देखो सासू जी म्हारे पीरो, थाने मोटो परिवार बताऊं, सांवळ सा पीरो साटे है, भोजायां भी हाँ, साटे है। अने नानी बाई जी, सासू नानी बाई ने के, बीनणी तू नीची उतर जाए, छाजो टूट पड़ेला, म्हारे ब्याव में बिघन करेला। बाई ऊभी रंग रे छाजे, गुर्दा रे झांझर बाजे, बाई खड़ी झरोखा झांके, देखो आयो मायरो माके। अने भगवान ने कपड़ा री मोटी पोट बांध, गांव रे में आवाज लागे, कपड़ा ले लो, कपड़ा ले लो। नारायण जी आगे खोलन महाराज रे सेठां कपड़ा ना कई मोल है, पूरी वार्तालाप हुए। नारायण जी ने कहवे, महाराज, हवा हात कपड़ा रा रुपया है 1000, साबता थाना रा नारायण जी कोई अंत न कोई पार। एक कपड़ा तो नरसी लेसी। तो भगवान के नरसी जी कठे है? तो भगवान ने नरसी जी ने मनावणे वास्ते भी जावे। आगे नरसी जी निसावणो करियोड़ा ने बैठा है, भगवान आप इतना मोड़ा कीकर आया हो? अबे भगवान और नरसी जी संतां री मंडली, आगे आगे भगवान, लारे संतां री मंडली और श्रीरंगी रे पोळ रे मांयने आवे है और कहवे धरती 9 गज ऊंची चढ़ी है। नानी बाई ने बैठने वास्ते आसन दियो है और नानी बाई ने नेड़ी बुलाई है। नानी बाई कहे, हाँ, नानी बाई बुलाओ। देखो भाई, मायरो भरी है। नानी बाई ने माथे हाथ धरियो। हाँ, हाँ, हाथ धर। हाँ। और कहवे बाई थारे मन की बात कह दे, किने कई देणो है। जो भी भाई लाला खड़ा कर दो, 5 मिनट की बात है। हाँ। देखो भक्तों, अब मायरो भरना, बाकी सब बैठ जाओ, नीचे बैठ जाओ। नानी बाई, सूर्या, सांवळ सा, अरे अलावा कोई खड़ा नहीं रहे। हाँ। तो नानी बाई के मेरा बडोड़ी सासू जी ने सावटा बेस और म्हारे ससुरा जी ने दीजो जरियो अंडो खेस। बड़े सासू जी ने म्हारे बेस दीजो, ससुरा जी ने खेसड़ो दे दीजो, ससुरा जी ने ओढ़ा दीजो लाल बनात और सासू जी ने बेस दीजो पुराई सात। जेठ जी ने दीजो थे तो रंग री पोशाक और गीकी बाई ने साड़ी दीजो कीमत रुपया लाख। और बीरा म्हारे काळजे री बात है, लिखे रे परवाणे दीजो सारी बस्ती, पण ई काणिया नारायण देव ने दे दीजो ही। नारायण जी कुण है रे मेरे? नारायण जी क्या? नारायण जी लारे क्या? अच्छा, ए नहीं, वो आगे आओ, नारायण जी आगे आओ। बीरा सबने दीजो पण ई काणिया देवर ने दे मती। ओ बीरा मने दुख घणो दियो। तो भगवान की बात ने जाणे भाई, सबने मायरो ओढ़ावां। थारे एक देवर ने टाळां जणे भूंडी बात है। अब सब पहली सांवळ सा नानी माई ने चुंदड़ी ओढ़ा। देखो आज कुचावास नगर रे मांयने बहुत बड़ो मायरो। हमारे सांवळ सा पधारिया साक्षात और नानी माई ने चुंदड़ी ओढ़ा रिया है। और प्रथम मायरो किण तरह से बोला? झांकी पंडा पर नीचे बैठा दो। जोरदार तालियां हो जाए। बोलिए सांवरिया सेठ की, द्वारकानाथ की। हाँ, देखो, प्रथम मायरो हमारे मांगीलाल जी, इनके लिए जोरदार तालियों से स्वागत करेंगे आप। 1100 रुपया हमारे मांगीलाल की तरफ से। बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। और भी अगर कोई मायरो भरना चाहो तो बहुत बड़ो मौको है, एड़ो मौको आपां ने नहीं आवे। आपणे बड़े मायरेदार 1100 रुपया मांगीलाल की तरफ है। और भी देखो नानी बाई रे हाथ में थाल है, एक एक जणा आगे आवो करो और टीको लगावो करो। हाँ, जिणरी इच्छा वे, कोई जरूरी नहीं, 1100, 500 री जड़ी आपरी 100 री, 200 री, 500 री, 1100 री, 2100 री, जो भी इच्छा वे, वो थाळी रे मायने मायरो भर दीजो। बहुत बड़ो अवसर है, एड़ो अवसर आपां ने नहीं आवे। हाँ, नाम बताओ, क्या नाम? गोपी जी की तरफ से 100 रुपया, बहुत बहुत धन्यवाद। 500 है भाई, सॉरी भाई, म्हारे गोपी किशन जी की तरफ से 500 रुपया मायरा में, बहुत बहुत धन्यवाद। क्या बात है? क्या बात है? बजरंग जी, 500 रुपया बजरंग जी की तरफ से, बहुत बहुत धन्यवाद बजरंग जी को। हाँ। 500 रुपया माधुराम जी, जोरदार तालियां माधुराम जी के लिए, बहुत बहुत धन्यवाद। जय हो। हाँ, देखो, 100 रुपया कमल जी, बहुत बहुत धन्यवाद। 500 रुपया द्वारिका प्रसाद जी, बहुत बहुत धन्यवाद द्वारिका प्रसाद जी को, 500 रुपया आपणी तरफ से मायरा। हाँ, बिना टीके कोई नहीं रेवे। कोई जरूरी नहीं है कि आपां ने 500 देणा पड़ी आगे जावा, कोई जरूरी नहीं है। जेड़ी थारी इच्छा, बहुत बड़ो अवसर है। 100 रुपया तुलसीराम जी वाली तरफ से, बहुत बहुत धन्यवाद। जय हो। नानी बाई रे हाथ में थाल है, और भी भक्त कोई आगे आना चाहे, टीको लगा लीजो। जितनी इच्छा वे, वो थाली को मायने कर लीजो। और भी कोई माता बहनों में भी कोई आवे टीको लगवाने वास्ते आगे, तो आप लगा सको। 100 रुपया राकेश कुमार जी, बहुत बहुत धन्यवाद। 100 रुपया हनुमान जी वाली तरफ से, बहुत बहुत धन्यवाद। 100 रुपया महावीर जी वाली तरफ से मायरा में। 100 रुपया श्रवण जी वाली तरफ से मायरा में, बहुत बहुत धन्यवाद। 100 रुपया रामअवतार जी। 100 रुपया सीताराम जी जोशी, बहुत बहुत धन्यवाद। एक साड़ी, हाँ, बेस, बहुत बहुत धन्यवाद। हाँ, महावीर जी की तरफ से भी एक दिवल है, साड़ी है, बहुत बहुत धन्यवाद। तो देखो भाई, सुनो, आप यूं करो, आप देखो, आपरे कने इतना आप आगे आवोला, व्यवस्था भंग हो जावेला। बठी बैठा रहो, आपरे कने आ रिया भक्त लोग, जिणरी इच्छा वे। हाँ, आपरे कने देखो भक्त पहुंच रिया है, जिणरी इच्छा वे वो माल थाली रे मायने या झोली रे मायने घाल दीजो, ताकि अठे तक पहुंच जाए नानी बाई तक। जिणरी इच्छा वे मायरो भरणे री, तो आपरे कने भक्त लोग पहुंच रिया है। हाँ। कठा सूं आई सूट। 100 रुपया परमेश्वरी बाई, बहुत बहुत धन्यवाद। कठा सूं आयो जीरो, कठा सूं आई सूट, कठा सूं आयो जीरो, कठा सूं आयो रे। देखो भाई, चलो बढ़िया, खूब खूब मायरो। ये बात में देखो भक्तों रो भी खूब काफी उत्साह है, भक्त भी खूब लावो लेवेला, सब बेटा रो कोई घर नहीं जावेला। आज आज रो काम है। हेलो। हाँ, ठीक है वाला। एक जगह बैठ जाओ, आराम से। बैठ जाओ भाई, बैठ जाओ। बैठ जाओ, आराम से बैठ जाओ। भगवान आपणे द्वारे आया है और आपां घरे जावां? अरे सांवल सा आपणे द्वारे मायरो भरने वास्ते आया, आपणे दूजावास रो कितो मोटो भाग है। सांवल सा आपणे मायरो भरने वास्ते आया है और आपां जा रिया। आराम से बैठ जाओ, आराम से बैठ जाओ। सांवल सा आया बरनी मायरो। सांवल सा आया बरनी मायरो, मायरो, मायरो। आया नानी भाई रे, ओ आया, आया। सुन कर नानी भाई रे, करूँ रे पुकार, सांवल सा आया बरने मायरो, सांवल सा आया बरने मायरो, सांवल सा आया बरने मायरो, मायरो, मायरो। सुन कर नानी भाई री, ओ सुन कर नानी भाई री, करूँ रे पुकार, सांवल सा आया बरने मायरो। सांवल सा 56 करोड़ जाना मायरो। सांवल सा 56 करोड़ जाना मायरो, मायरो, मायरो। आया, आया रे, संग में रुक्मण नार, सांवल सा आया बरने मायरो। 100 रुपया नौरंगा राम जी सारण, बहुत बहुत धन्यवाद। जय हो। 500 रुपया शिवदान जी मास्टर जी, बहुत बहुत धन्यवाद। जय हो। सांवल सा नरसी जी गावे नाचे मोरिया, सांवल सा नरसी जी गावे नाचे मोरिया, मोरिया, मोरिया। लेकर हाथां में इकतारो और करताल, सांवल सा आया बरने मायरो। 100 रुपया मनीराम जी सारण, बहुत बहुत धन्यवाद। सांवल सा बाई ने ओढ़ावे जद चूंदड़ी। सांवल सा बाई ने ओढ़ावे जद चूंदड़ी, चूंदड़ी, चूंदड़ी। नानी बाई मिलिया, दोनों हाथ पसार, सांवल सा आया बरने मायरो। सांवल सा आया बरने मायरो। सांवल सा आया बरने मायरो, मायरो, मायरो। सुन कर नानी बाई री, करूँ रे पुकार, सांवल सा आया बरने मायरो। सासू नणद सब मूल रे। सासू नणद सब मूल रे, मूल रे, मूल रे। अब तो देवरियो नगारो करेला, सांभल सा आया बरणे रे मारे, सांभल सा आया बरणे। 500 रुपया मातुराम जी पिरोहित, बहुत बहुत धन्यवाद। सांभल सा भगतां रा कारज सगळा सारिया। सांभल सा भगतां रा कारज सगळा सारिया, सारिया, सारिया। आवे भगतां थारी मैया करे पुकार। सांभल सा आया बरणे रे मारो, सांभल सा आया बरणे रे मारो। चलो भाई, अपारे ऊंचावास नगरी रे मायने भगवान 56 करोड़ रो भात भरियो है और गांव रो भी बहुत बढ़िया भात भरियो, बहुत बहुत धन्यवाद। एक बार गांव रा लिए जोरदार तालियों से स्वागत करेंगे आप। हाँ, देखो भाई, जिनमें उतावळ है, कोई बात नहीं। अब पहली पत्रिका रो मायरो भगवान भरे है, हाँ। और बाद में मैंने दूजी पत्रिका रो जितो भी लिखियो है, वो सब भगवान भरे है। 1.25 मण होपारिया, 25.25 मण रोड़ी, 25.25 मण कलेबो और एक मावा री बोरी, डोकरी रे वास्ते दो होने री हिलाड़िया, हाँ, और सोने रा तीर और सोने री शिला सब भगवान ले आया है, लारे कीं नहीं रहे। और मारा नगरी रे मायने भगवान रो बहुत चाव करियो, क्योंकि महाराज भगवान अंजार नगरी रे मायने नानी बाई वो 56 करोड़ रो भात भरियो है और नरसी जी ने गले सूं लगाया है और संतां ने भी भगवान आपरे हाथ सूं प्रसाद करायो है। बाद रे मायने के भगवान द्वारिका जावे है और नरसी जी री मंडली उठे 2-4 दिन सत्संग करे। भगवान रे जाने रे बाद में एक आणंदी री नाणनी भाणी बाई ना, उणने दीनो एक कपड़ा रो। बा छोरी रोई घणी, तो महाराज नरसिंह जी करताल अडाने धर और एक बेंत कपड़ो लेना, हाथ ले जाओ। हाँ, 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 ले जाओ। तो महाराज एक बेंत कपड़ो दियो तो बा रोवती रही। जण महाराज नरसिंह जी के, वा रे सांवरिया, एड़ो कई मायरो भरियो, बड़ो 2 मिनट की बात है। आखिर काम मारी करताल ऊं सरियो, जे करताल नहीं होती तो थारी लाज। तो भगवान ऊपर मायरो बरसावण चालू करियो, सोने री ईंटां, कपड़े री पोटां, बेवड़ी रो वो टापरो गिरगो, कोई माथा फूटगा। तो महाराज करताल नरसिंह जी ने लान देवे, जिण कोई मेह बंद होवे। तो नरसिंह जी के, भाई थारे कुटुंब सूं नरसिंह डरे और मोटा मोटा पेट आली घणी फिरे, बड़े जलमी को। हाँ, अबे भगवान नरसिंह जी भी 5-7 दिन उठे रुक्या है, सत्संग करी है नानी बाई रे द्वारे, और आपरी टूटी फूटी जेड़ी भी गाड़ी ही नरसिंह जी ले और संतां रे साथे जूनागढ़ जावे है। भगवान रो चरित्र तो महाराज अति सुंदर है और भक्त रो चरित्र भी गावां तो वो भी अति सुंदर है। बहुत बड़ो भक्त रो चरित्र है, जेड़ो भी मने आयो एक बार नहीं, तीसरी बार आपरे गांव में मायरो करने रो मौको मिलियो है। बहुत बहुत धन्यवाद भक्तां ने, आप खूब पधारिया हो। और देखो मायरो जुड़ियोड़ा, कथा जुड़ियोड़ा भक्तां ने बहुत बहुत बधाई हो। जय सिया राम। हरि अनंत हरि कथा अनंत। अभी मारे भक्तां रो चाव है के भाई देखो, अरे घणी उतावळ वे जण कोई बात कोनी, नहीं जण आज आज री बात है, काले थाने, हाँ, थोड़ा नहीं घालां, आज आज री बात है, सुबह यज्ञ वेला और काले कथा री पूर्णाहुति है, 4 बजे शोभा यात्रा वेला और काल काल कार्यक्रम और है, काल रात में कोई कार्यक्रम नहीं वेला। हाँ, और काले होली है, होळी रा कथा सुणने रो बहुत बड़ो माहात्म्य है। और अठे सवामणी भी है, सवामणी रो भी आपणे प्रसाद लेणो है। जिका 6 दिन नहीं आ सक्या, काले जरूर जरूर पधारो।